नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै, यानी कि इक सावधानी दी अपडेट लेइयै तुं'दे सारें दे नेड़े अ'ऊं हाजिर आं। अपडेट ऐ जेह्ड़ी इस चाल्ली कन्नै जुड़ी दी ऐ, क्योंकि कठुआ ते पठानकोट मार्ग, खास तौर पर रेलवे मार्ग दी अ'ऊं गल्ल करां, ते इत्थै चोरें दा इक गिरोह जेह्ड़ा ऐ, ओह् काफी ज्यादा सक्रिय ऐ ते बड़े सारे ऐसे केस आवा करदे न जित्थै लोकें दी जेह्ड़े समाना दी चोरी होआ करदी ऐ, पैसे दी चोरी होआ करदी ऐ, ते चोर जेह्ड़े न इस वक्त काफी ज्यादा सक्रिय होंदे नजर आ करदे न। गल्ल करचै जेकर 9 अगस्त दी, ते 9 अगस्त गी बी इक ऐसा वाक्य हा जेह्ड़ा ओह् सुनने गी आया हा कि कठुआ पठानकोट जेह्ड़ा रेलवे ट्रैक ऐ, जिसलै तुसें अक्सर दिक्खेआ होना कि कठुए बी जेह्ड़ी ट्रेनां रुकदियां न, उत्थै बी ऐसे मामला दिक्खने गी थ्होआ करदे न, ते पठानकोट च बी ऐसे मामला ते जेह्ड़े ओह् दिक्खने गी थ्होआ करदे न, जेह्दी बजह कन्नै जातरुएं गी परेशानी ऐ, लोक डर त्राह च न, ते सफर करने च कुतै ना कुतै लोक बी गुरेज करा करदे न। दिक्खो, अपने गंतव्य गी बांडे सारें जाना, ते जे जाना ऐ ते पूरी हिफाजत कन्नै जाओ, ते अपने पूरे समान दा जेह्ड़ा ध्यान ऐ ओह् रक्खियै जाना सारे कोला ज्यादा जरूरी बी ऐ। तुसें गी दसदे चलां कि पठानकोट कठुआ रेल ट्रैक पर जिसलै बी ट्रेनां चलदियां न ते एसी कोच च खास तौर पर ध्यान रक्खने दी जरूरत ऐ, क्योंकि उत्थै झपटमार जेह्ड़े न चोर, ओह् काफी ज्यादा सक्रिय न ते कुसलै झपटा मारियै तुं'दा समान लेइयै जिसलै खसकोई जान, तुसें गी बी पता नेईं चलन दिंदे न। इं'दी जेह्ड़ी इक एंट्री होंदी ऐ, ओह् ट्रेन दे बिच इस चाल्ली कन्नै होंदी ऐ कि एह् तुसें गी पता बी नेईं चलन देन ते तुं'दे समान पर हत्थ बी साफ करी जान। एह् सावधानी आह्ली अपडेट लेइयै मेरा फर्ज ऐ कि तुं'दे कन्नै मलाटी करियै इस अपडेट बारै तुसें गी जानकारी देआं। जिस चाल्ली कन्नै में 9 अगस्त दा जिक्र कीता, ते 9 अगस्त दी अंडमान एक्सप्रेस जेह्ड़ी ही, ओह्दे च एसी कोच च सवार होए दे हे इक कठुआ थमां इक महिला यात्री हे, जिं'दे कन्नै एह् वाक्य जेह्ड़ा ऐ, ओह् घटित होआ ऐ। उं'दा लक्खें रपेऽ दा गैह्ने आह्ला जेह्ड़ा समान हा, ओह् इक चोर ने चोरी करी लैता ते फिर उ'नेंगी इस नुकसान थमां जूझना पेआ। एह्दे कन्नै गै एह् गल्ल ऐ कि महिला गी कठुआ रेलवे स्टेशन पर समान जेह्ड़ा तुआरने दे परैंत बी चोरें दी भनक जेह्ड़ी ओह् नेईं लग्गी, यानी कि चोर इस चाल्ली कन्नै जेह्ड़ा उं'दे समान उप्पर हत्थ साफ करियै चली गे कि अपना समान तुआरदे वक्त बी उ'नेंगी एह् चीज दी भनक नेईं लग्गी कि उं'दा समान जेह्ड़ा ओह् चोरी होई चुके दा ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ आपूं एह् चोरें दा जेह्ड़ा गिरोह् ऐ ओह् किन्ना सक्रिय ऐ ते खास तौर पर कठुआ ते पठानकोट जेह्ड़ा रेलवे मार्ग ऐ, उत्थै एह् काफी ज्यादा चोरियां जेह्ड़ियां दिक्खने गी थ्होआ करदियां न। ते तुसें सारे थमां हत्थ जोड़ियै विनती बी ऐ, एह् आह्वान बी ऐ कि अपने समान दी जिम्मेवारी यात्री दे आपूं हत्थै च होंदी ऐ, ते एह्दा समान दा ध्यान बी रक्खो। ते अक्सर घरै थमां जिसलै तुसें बाह्र जाना, ना मता कैश अपने कन्नै रक्खो ते ना गै सोने दे जवाहरात होई गे जां फ्ही कोई बी अमूल्य वस्तु जेह्ड़ी लेइयै जां पाइयै नेईं चलो, क्योंकि सारें गी पता कि अक्सर जिसलै बी अस बांडे जन्ने होन्ने, बाह्र निकलने होन्ने, इस चाल्ली दे जेह्ड़े वाक्य न ओह् दिक्खने गी थ्होई जंदे न। मेरा बी फर्ज हा कि तुसें गी सचेत करां ते कठुआ ते पठानकोट रेलवे मार्ग पर जिस चाल्ली दी हरकत होआ करदी ऐ उं'दे थमां तुसें गी रूबरू करां। फिलहाल उ'नें थोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टॉपिक पर। जय डुग्गर, जय मां बोली।